जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। अरे व्यू ना ऊपर गईला से मतलब कि छोट बड़ हो जाई। खेसारी लाल यादव जी के कोई को गाना 100 मिलियन में गईल बा, पवन सिंह के नहीं होता ना 100 मिलियन में। एकरा मतलब पवन सिंह जी छोट हो गईले। खेसारी लाल यादव जी के फिल्म जौन बाटे 100 मिलियन गईल बा, पवन सिंह के नहीं गईल। एकरा मतलब पवन सिंह जी छोट हो गईले। जौन पवन सिंह जी कर रहल बाड़े उ खेसारी लाल निखन कर, एकरा मतलब खेसारी लाल यादव जी मतलब नीच हो गईले, उ बड़ उनका नामे नहीं खे। ये सब गलत फहमी बात तनिया सा मानसिकता भैया ये सब के निकाला जाओ और एकता बना के रखा जाओ। रउआ सब भोजपुरी श्रोतागण के हम जीजी तिवारी जी भोजपुरी फैंस क्लब के माध्यम से प्रणाम कर रहल बानी और आप लोग के बीच में लेके हाजिर बानी चर्चा शो। चर्चा के विषय ई बाटे कि ऐड डाल के व्यू बढ़ावल, पैसा दे के व्यू बढ़ावल। भोजपुरी में जौन बाटे एक दूसरे के विकास के देख के जलन। जी भैया, एक दूसरे के विकास के देख के जलन। भोजपुरी ग्रोथ कर रहल बा, भोजपुरी के केहू आगे ले जाए के कोशिश कर रहल बा तो ओकरा के मतलब पैर खींचल जाता। जी भैया, मतलब बुराई कह के कोनो भी कुछ भी कह के आप लोग पूरा राज खोलम। लास्ट तक वीडियो देखम तो आप लोग से नहीं हो रहा बा। कभी हम जोन कह रहल बानी बात कुछ अलग बाटे, लेकिन लास्ट तक वीडियो देखम तब वही आप लोग को समझ में आई। हम आप लोग को पूरा राज खोल के रखते हैं। देखिए भैया, हमारा मकसद और भोजपुरी फैंस क्लब के एक ही मकसद रहा बा शुरू से, भोजपुरी के इंटरनेशनल स्तर तक ले जाइए, भोजपुरी के स्टैंडर्ड के बढ़ाओ जाओ, भोजपुरी में एकता लावल, भोजपुरी के क्वालिटी पर काम कर। और भोजपुरी में न्यूज और मीडिया जब तक क्या करे सक्रिय ना हो तब तक लोग में चोरी करके काम करे। केहू टैलेंट के बल पे काम ना करी बल्कि चोरी लड़ाई झगड़ा करके विवाद करके। अब देखी क्या हो रहा है भोजपुरी में। पिछले दिनों देखते रही दूसरा के गाना उठा के गा दिया जाओ, राइटर हो जाए हिट हो जाता रहे, म्यूजिक कंपनी हिट हो जाता रहे, सिंगर हिट हो जाता रहे। तो मतलब इस सब के दोस्त बा। देखिए, जब मेन बात भोजपुरी अभी बा बिना लगाम के घोड़ा बा, बिना लगाम के घोड़ा बा। घोड़ा के केहू मालिके नहीं के ओकरा पर लगाम लगले नहीं के। ऐसा भोजपुरी के हाल बाटे। चाहे दिन सरकार और एगो संस्था बन जाए, जैसे कि बॉलीवुड बाटे, सेंसेक्स बॉलीवुड के बाटे जौन को सेंसर बोर्ड बैठल बाटे, वैसे ही भोजपुरी में भी सेंसर बोर्ड जहिया लाग जाए ये सब खत्म हो जाए। लेकिन अभी तो ये सब है बा। अब उ सेंसर बोर्ड लागे खातिर भोजपुरी में क्वालिटी के जरूरत बाटे, भोजपुरी के स्टैंडर्ड बढ़े तब ये काम हुई जब एकता बन के रही। चलिए हम बात कर रहे बानी कि भोजपुरी में काल एगो गाना रिलीज भइल बा पवन सिंह के, कोई बात नहीं ओ बेवफा, जौन की बहुत ही बेहतरीन गाना बाटे, में कोनो बुराई नहीं है। देखिए, जब केहू के नाम पवन सिंह के जब बड़ाई करे बनी ना खेसारी लाल यादव जी के शिकायत करे बनी, ना खेसारी लाल यादव जी के बड़ाई करे बनी, ना पवन सिंह के शिकायत करे बनी। हम भोजपुरी के बड़ाई करे बनी, हम भोजपुरी खातिर बात उठावे और जौन सही बा ओकरा के दिखाई आपके। आप लोग से वो निहोरा बा कि चर्चा शो सिर्फ भोजपुरी फैंस क्लब पर कभी कभी लेवे नहीं, ये चैनल के माध्यम से हम सब ना कल चाहे नहीं। आप लोग अगर जौन भी टॉपिक हो रहा बा, विवादित टॉपिक बा, उस सब पे आप लोग जानकारी जानल चाहते नहीं, न्यूज जानल चाहते नहीं, तो हमारा अपन ऑफिशियल चैनल नीचे डिस्क्रिप्शन में लिंक दे दिल बानी, जीजी तिवारी जी ऑफिशियल चैनल के सब्सक्राइब कर लीजा। और आप लोग के ओ पे हर दिन कोशिश करम कि कुछ ना कुछ जौन भी विवाद हो रहा बा ओकर सच्चाई आप लोग तक पहुँचाई। आप लोग बता दी कि देखिए, जब एगो गाना बनेला नु तो मैं प्रोड्यूसर और कंपनी खर्चा करेले। पवन सिंह जी के काहे में गइल? पवन सिंह जी तो अपन फीस ले लो, घर में बैठल बाड़े। कंपनी नु पवन सिंह जी कह रहल बा तू लाइव आके भी बोला, हमारे गाना के प्रचार कर। ग्लोबल म्यूजिक जंक्शन से निकलल कंपनी। अब कंपनी एक गाना पे कितना बजट लगैलो, आप खुद सोची कि गाना विदेश में शूटिंग भइल बा, कितना बेहतर क्वालिटी के बाटे, कितना पर लाखों रुपया लागल हो। के ऐसा भोजपुरी के वीडियो बना रहल बा? आप हमके बताई के बना रहल बा? ऑडियो बनावे में कितना खर्चा लागेला? कतनो बड़ा स्टार होकस, कतनो बड़ा म्यूजिक डायरेक्टर होकस भोजपुरी के, कितना लेवल है? ज्यादा से ज्यादा 5,000 लेवल है। जी हाँ भैया, ज्यादा से ज्यादा 5,000 लेवल है। राइटर ले 1,000, 2,000, 3,000। गाना पे कितना खर्चा आवत हुई? ऑडियो पे 10,000 भी ऑडियो पे ना खर्चा आवत हुई। एगो वीडियो बनावे वाला 2,500, 3,000, 5,000, ज्यादा से ज्यादा 5,000 वीडियो पे कितना 10,000 में एक ऑडियो वीडियो बन रहा बा। आई जोन की गाना बनल बा लाखों लगा के बनल बा, प्लस में पवन सिंह के फीस दिले हुई कंपनी, वो अलग बात बा। अब आप लोग ऐसे मतलब ऐसे आप लोग शिकायत करम जा, मतलब शर्मिंदा वाला बात नहीं खे। भोजपुरी के कोनो कंपनी है कि वो बाहर से आके बढ़ावे की कोशिश करल बा, भोजपुरी में कुछ पैसा इन्वेस्ट करल बा, चूसत नहीं खे नु ऑडियो डाल के चूस लेनी।
जे ऑडियो डाल के वीडियो नइखे बनाओ तो चूस रहा बा। ध्यान देम जे आप एगो देखिए वो कंपनी क्या कर दिया, मालिक खेसारी लाल यादव जिसे गाना गवावल बा, खेसारी लाल एगो ऑडियो रिलीज के लिए, तो खेसारी लाल यादव जी तो अपन फीस लेके बैठ गेले, पवन सिंह जी तो अपन फीस लेके बैठ गेले, वो जे घाटा के जाई, कंपनी जाई, प्रोड्यूसर घाटे में जाई अगर फिल्म गाना नहीं के चलत। ये बात हम पिछले चर्चा शो में भी हम कहले रही कि अगर गाना एगो फ्लॉप हो रहा बा, जैसी फिल्म पर गाना रिलीज भइला ये लड़की सही है, रिलीज भइला ओकर ऐड ना करवाल गेल, ओकर व्यू कितना बाटे 1.5 मिलियन के करीब में बाटे व्यू। आज ये गाना के ऐड डलवाल गेल तभी तो उतना, तो देखी देखे वाला तो बैठल बाड़े, आपके भी हजारों यूट्यूब पे वीडियो पर ऐड चलेला, सब ऐड क्लिक करके आप देखे नहीं, नानू देखे नहीं। अगर आपके सामने पवन सिंह के गाना आइल आप क्लिक करके देख ले तो जरूर रुचि रख ले तो वही तो देखा था नहीं, तो आप कैसे गलती कैसे होता नहीं ऐड चलावल गलत हो। तब तक मतलब बॉलीवुड के जितना फिल्म, बॉलीवुड के जितना गाना, बॉलीवुड के जितना स्टार वालों, चाहे अक्षय कुमार होगा, चाहे सलमान खान होगा, चाहे साउथ के अल्लू अर्जुन होगा, चाहे तेजा हो, सब आदमी के वीडियो के ऐड चलेला। जितना एक कंपनी बनता है जैसे टिकटॉक भी, सारा ऐप के ऐड चलेला। ये सब लोग गलत कर रहा वालो ना, ये गलत कर रहा वालो। भोजपुरी में कुछ जना के बात करी लो कि पवन सिंह जी के गाना जौन बाटे नु ये ओरिजिनल व्यू ना हटे, ओरिजिनल व्यू देखिए कल देखा नहीं वो खेसारी लाल यादव जी के फैन हम ना कम, फैन ओकरा के ना कम, फैन ओकरा के हम जे फैन दूसरों के फैन के भी देखिए, दूसरों के भी रिस्पेक्ट है। हम अगर आपके माई के गाड़ी देते हैं तो हम अपना माई के भी प्यार नहीं करें, ये आप बात ध्यान दें। अगर हम अपना माई बहन के सम्मान करते हैं तो आपके भी माँ बहन के हम कभी गाड़ी ना दे सकते हैं, ये आप बात ध्यान दें। तो डल्ले वीडियो में कि खेसारी लाल के रियल व्यू बाटे 10 घंटा में 1 मिलियन बनैले बाटे और बाकी फेक व्यू बा कुछ न्यूज चैनल, लेकिन नाम लेम वो जीजी तिवारी जो ऑफिशियल हमारे सब्सक्राइब करी, सब कोई के नाम टारगेट करके हम रिएक्ट करब। देखिए हमारा पता बा हम गलत नहीं किए, हम खुल के बोल रहे बनी, आँख में नजर से नजर मिला के आपसे बात कर रहा बनी, कहे हमारा पता बा हम जौन भी कर रहा बनी सही कर रहा बनी, हम भोजपुरी खाती कर रहा बनी। आप लोग बताई कि ऐड लगा के पैसा लगा के आप देख सोची कि अगर बजट उतना लागल बा 5 लाख 10 लाख गाना के बजट लागल हो, ओकरा बाद वो कंपनी ऐड पर खर्चा कर रहा है, यूट्यूब के पैसा देते या ऐड चला रहा है, तो का गलत बाटे, का गलत बाटे आप हमके बताइए। अगर सवाल के जवाब का आपके जलन इस हो रहा बा कि खेसारी लाल यादव जी, खेसारी लाल के फैन जो चमचा बड़े उनका कहते हैं, खेसारी लाल जी के रियल फैन हो कबहू बुरा ना मरी, खाली खेसारी लाल यादव जी के नहीं कहते, पवन सिंह के भी फैन। ये जो न्यूज चैनल वाला ना है, न्यूज चैनल ना है जो पवन सिंह और खेसारी लाल कर रहा वालों, न्यूज चैनल ना भैया। न्यूज चैनल के मतलब अगर पवन सिंह के गाना आ रहा बा तो पवन सिंह के गाना के बारे में बतावल, खेसारी लाल यादव जी के गाना के बारे में भी बतावल, सबके बारे में बतावल। आप भोजपुरी फैंस क्लब पर जाके देखी, हम रितेश पांडे के भी न्यूज डाले नहीं, प्रमोद प्रेमी के भी न्यूज डाले नहीं, मुझे लिखे नहीं। अगर रितेश पांडे के 500 मिलियन के रिकॉर्ड बनल रहे तो हम का करी, पवन खेसारी दोनों आदमी हैरान, रितेश पांडे यही रिकॉर्ड बनैले। आज हम आज हम यही बनैनी कि खेसारी लाल यादव जी के भइल चैलेंज, अब चैलेंजे न बाटे भोजपुरी में इतना बड़े रिकॉर्ड बन गई, जन को जाए बेवफा वाला गाना कोई बात नहीं, इतना बड़े रिकॉर्ड चैलेंजे न बाटे। पवन सिंह चाहे खेसारी जो रितेश पांडे, इस सच्चाई बाटे, हर आदमी चाहेगा एक दूसरे के रिकॉर्ड ब्रेक कर। आज ये साल में हमारी फिल्म सबसे ज्यादा चले, ये नहीं तो कंपटीशन के भाव रही तभी इंसान आगे बढ़ेगा, बिना कंपटीशन के भाव के विकास ना हो सकता। लेकिन खुशी के बात ये होके के चाहिए आज भोजपुरी विकास कर रहा बा। अगर आपके बात से जलन हो रहा बा कि पवन सिंह के गाना का इतना व्यू हो रहा बा, तो आप भोजपुरी अब खेसारी लाल के फैन ना है। खेसारी लाल यादव जी अपन पैसा लेके तो बैठ गए बड़े, पवन सिंह जी अपन पैसा लेके बैठ गए बड़े, गाड़ी बा घर वालों सब कुछ बाटे। आप लोग भोजपुरी के नाश करत नहीं जा, भोजपुरी के विकास को रोकत नहीं जा, भोजपुरी में नया स्टार कैसे कमाई है बताई। आप लोग जब ऐसे करम जा तो कल आवे वाला प्रमोद प्रेमी रितेश पांडे में आप लड़ाई कराइम जा। देखिए आपके बता दी ना, इधर जात पात हो रहा बा, जात पात कर रहा समझी वो आपके बेवकूफ बना रहा बा, ना वो अपना जात के ना तारा हुआ जात के होई। तो आप लोग ये बात के ध्यान देम जा, एक ये मकसद रहे हमारा ये रिपोर्ट बनैला के कि जौन भी हो रहा बा कुछ चमचा गिरी पे उतर गिर बालो। अगर वो न्यूज चैनल हलो तो पवन सिंह के भी न्यूज डालस लोग, पवन न्यूज चैनल ना हलो भैया, वो चमचा गिरी चमचा है जे पवन सिंह के खाली न्यूज डालल बा के पवन सिंह के गाना आयल, पवन सिंह के रिकॉर्ड बनल है चीज, वो खेसारी के नहीं डाला तू का न्यूज चैनल का है, वो कहल जी पवन सिंह के चमचा ही कर रहा बा। खेसारी लाल यादव के जे डाल रहा बा, खेसारी लाल के गाना आयल हो डालल, आ पवन सिंह कुछ डालते नहीं, अपडेट देते नहीं है। अरे भोजपुरी दर्शक तो सब भोजपुरी दर्शक बोले, दर्शक भैया दर्शक की को दुनिया अलग बाटे, उनका ना मतलब बा आज कहिया रिकॉर्ड बनता कहिया गाना होला, ये कुछ 100,000 10,000 मान ली, ये कुछ चमचागिरी पर लोग बाटे जे में सब कोई नहीं। हम कतने हमारा चैनल पर कतने कमेंट आवेला जे पवन खेसारी दोनों आदमी के पसंद करेला लोग। अरे जब दोनों आदमी एक हुए, अब लोग
आप लोग खेसारी लाल यादव जी के सामने आप लोग ना हो सकते। खेसारी जी के फैन कहता है, पवन सिंह के फैन, वो दोनों आदमी क्या करे लालू। पवन सिंह जी लॉकडाउन से पहले निशांत प्रशांत जी जो इंटरव्यू लो में खेसारी लाल यादव जी क्या कहले पवन सिंह के, उनका हम देख के सीखल बानी, हमारे से कितना बड़ बाड़े। पवन सिंह जी लॉकडाउन में वो वीडियो कॉल पर बात कैले, खेसारी लाल जी खुलासा कैले कि उनका बीबी से बात कैले बड़े। इतना बढ़िया रिश्ता बाबा आप लोग बिगाड़े पर लागल बानी, सिर्फ एक खातिर के हम हिंकर व्यू ज़्यादा जाए, हमारे गलत फहमी आप लोग दूर करी जा। आप लोग बता दी तो हम हिंदी में भी न्यूज चलावे नहीं, न्यूज डाले नहीं। वजह कभी सलमान खान के नाम पर खेसारी अक्षय कुमार के गाड़ी ना दिया जा रहा ना, अक्षय कुमार के फैन सलमान खान के गाड़ी दे दे आपके बता देता नहीं। लेकिन आप लोग गाड़ी गलौज करके एक दूसरे के कुछ अच्छा हो रहा बा के बुराई कहे कर दें जा। आज न्यूज चैनल कुछ लोग बालो न्यूज चैनल कुछ लोग आके अपना के चाहता लोग हमारा के खोद दिल सा मैसेज कई कई के लोग कहता बनाओ हो बनाओ, मतलब तू ही भइल बड़ा बड़का महान। आपके सच बताएं भैया कि आप लोग ये सबसे बची जा। भोजपुरी के विकास करे के बाद एक बना ठीक बा। आप फैन है तो लाइक करी पवन सिंह के, अगर फैन आप पवन सिंह के फैन है तो पवन सिंह के बुराई के भी आप अच्छा कहो। खेसारी के फैन है तो आप उनकर बुराई के भी अच्छा कहो, ई कह सकते हैं। लेकिन एक मतलब ई ना कि पवन सिंह के फैन है तो खेसारी के गाड़ी देम, खेसारी के कमी दिखाई, खेसारी के आगे बढ़ रहा बड़े, खेसारी लाल यादव जी कुछ कर रहा बड़े तुमका के बुराई करम, ये बिल्कुल गलत बात है। तो ऐसे आप लोग ध्यान रखी जा, ये सबसे बच के रही जा। और आप लोग से ये नहीं हो रहा कि आप लोग हर एक चीज़ पे चर्चा जानना चाहता नहीं तो आप लोग हमारा ऑफिशियल चैनल नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बा सब्सक्राइब कर लीजा। और आप लोग के बीच में से ये चर्चा शो लेके आवत रहम कभी कभी जब भी कोनो बड़ मुद्दा होई। आ कुछ मुद्दा इहो रहे कि जैसे कि लोग कहत रहे कि पवन सिंह के जैसे मीठा मीठा बथे कमरिया आयल, ओकरा पर लोग का कहल कसलील वीडियो बनल बा। अब कुछ मतलब जौन जे विवाद करावे वाला बा लोग न्यूज विवाद करे वाला लोग बाटे भोजपुरी के नाश करे खातिर जे जन्म ले ले वालों इ लोग के मकसद में बैकनी के मकसद ही बाटे कि हमनी कैसन कुछ कह जाओ जैसे हमनी के कमाई हो। आप लोग रियल देखी जाए ई काम ना करे लोग, ई जे विवाद करे वाला बा लोग ना करस ऐसन काम तो बनी के कुछ कमाइए ना हो सकता भैया, कुछ कमाइए ना हो सकता। बनी के जिए के उहे सहारा बाटे कि लड़ाई करवावल जाओ और उनमें फायदा उठावल जाओ। अच्छा आदमी कभी काम पे अपना फोकस करेला, हमारा मतलब ही नहीं, हमारा भी टाइम में नहीं है भैया हम इतना बकवास करे आप लोग से। अब इतना देर आप लोग 10-15 मिनट आप लोग के हम आप लोग खाती ले नहीं, लेकिन जरूरी रहे क्या देखा तो नहीं ये सबसे क्या होता भोजपुरी दर्शक भड़कता रहे, वो लोग आपस में लड़ रहा वालों ये सब आप लोग के बीच में चर्चा सो लेंगे। एक जगह हम 4-5 गो न्यूज डाले रही थी, 1-1.5 मिनट की न्यूज बनावे। अब खुद सोचिए हमारा इतना चर्चा करम फिर वीडियो के थी करम फिर अगर पर टाइटल बने तो कितना समय। एक जगह पर हम 10 मिनट 15 मिनट या दिन 10-15 मिनट में हम 2-4 गो न्यूज डाल दे रहे थे जो कि भोजपुरी के दर्शक के पसंद आवेला। जैसे आप लोग ध्यान रखी जा, ख्याल रखी जा, एकता बना के रखी जा। एकता में ही बल बाटे, भोजपुरी आगे बढ़ल बा, सबके सपोर्ट करी जा। पवन खेसारी केहू के कुछ मत कर जाए। खेसारी जी के गाना कितना अच्छा बाटे, कितना बढ़िया लोग टिकटॉक पर वीडियो बना रहा वायरल हो। अरे व्यू ना ऊपर गईला से मतलब केहू छोट बड़ हो जाई। खेसारी लाल यादव जी के कोई को गाना 100 मिलियन में गई, पवन सिंह के नहीं खे होता ना 100 मिलियन में। एक मतलब पवन सिंह जी छोट हो गई, खेसारी लाल यादव जी के फिल्म जोन बाटे 100 मिलियन गई, पवन सिंह के नहीं खे गई। एक मतलब पवन सिंह जी छोट हो गई, जौन पवन सिंह जी कर रहा बाड़े खेसारी लाल निखन कह मतलब खेसारी लाल यादव जी मतलब नीच हो गए, बड़ उनका नामे नहीं खे। ये सब गलत फहमी बात तनिया से मानसिकता भैया ये सबके निकाला जाओ और एकता बना के रखा जाओ। जय भोजपुरी, चला तनी अपन ध्यान रखम जा और चैनल के सब्सक्राइब कर लीजिए, अपन भाषा में अपन हर खबर जाने खातिर देखे। जय भोजपुरी, एकता बना के रखी जा।